प्यारे भक्तों, अगर आप वाकई में ज़िंदगी में चमत्कार देखना चाहते हैं तो आज का यह दिव्य शक्तिशाली मंत्र सिर्फ एक बार सुन के देख लेना। आपकी ज़िंदगी में अथाह धन की प्रवाह होगी। साथ ही यह शक्तिशाली शिव महालक्ष्मी मंत्र अपने आप में एक पूर्ण मंत्र है जो महनिक महात्मा और साधुओं को ही प्राप्त था। आज यह मंत्र आपके सामने उजागर होने जा रहा है, तो बिना देर किए हुए इस मंत्र को सुनना प्रारंभ कीजिए और अपने ज़िंदगी में आ रही सभी प्रकार की समस्याओं को निदान पाइए। साथ ही माँ लक्ष्मी व कुबेर भगवान और भगवान शिव के साथ आपके घर में अथाह धन की प्रवाह करेंगे। साथ ही आपके घर में धन धान्य से परिपूर्ण होगा। तो अगर आप भी अपने जीवन में सुख शांति और समृद्धि वैभव चाहते हैं तो इस मंत्र को अनदेखा न करें और इस मंत्र का जाप करना प्रारंभ कीजिए। मंत्र इस प्रकार है। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः।
ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः।
ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः।
ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः शिवाय